आवश्यकता। अरे हंसला बीरा। अरे हाली मारा हंसला। अरे देरासर वाली धाम। अरे देरासर वाली धाम। धाम परी गैरो रंग बरसे। ये धुनली गैरो रंग बरसे रे। जी भैया, भैया। बोलो धुने श्याम की। अरे हंसला। मारा हंसला। अरे हंसला। अरे। अरे। हंसना। आज रो जागरण एक श्याम, एक श्याम श्री नगदमना और बालाजी महाराज के नाम जागरण लाग रह्यो है चमत्कारी देरासर धाम। जय हो, जय हो। और पुजारी भंवरदास जी स्वामी देरासर धाम, देरासर धाम। और आज री जागरण रो आयोजित करता है बाबूलाल जी जाट, हाँ, गांव बादली निवासी। और आज वो जागरण भाया लागे है तो देरासर धाम और चमत्कारी धाम है। और ई धाम री महिमा और परचा अपरंपार है। और जिको भगत ई धाम माथे आयो है अपनी आत्मा हूँ, और आत्मा में अपना बाबे रे आगे, बन्ना रे आगे हाथ जोड़ अरदास करी है, अरदास करी है, खाली नहीं गयो है। और ना कदी वो उदास होर गयो है, ना कदी वो निराश होपण गयो है। निराश होपण गयो है। अगर बात आछी लागे तो दोनों हाथ उठा अपना जयकार लगाए, माता बहना भाई बहन तो जितना भी विराजिया है, जिका देरासर धाम ने माने, दोनों हाथ उठा अपना बड़े भाव। बोलो देरासर धाम की, धाम की। बोलो श्री नगदमना की, की, की। और आज साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा साउंड सिंधगरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी। और आज वो जागरण आपने यूट्यूब माथे मिलेला तो गुरु कृपा डीजे साउंड सिंधगरु यूट्यूब चैनल खोलोला तो देरासर धाम रो जागरण आज जरूर सुणने वास्ते मिलेला। और विशेष मारे सहयोग रे मायने समस्त भक्तगण जितना भी पधारिया है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है, जिका ई धाम रा भक्त है। और विशेष मारे क्या बात है, सेठ जी री तो बात ही न्यारी। एक सेठ जी वास्ते ताली बजाए बड़े भाव हकाई। हाँ, यहाँ ताली बजाओ, देखने बड़े प्रेम हो, क्या बात है। जय जयकार, जय जयकार, वाह भाई सेठां। ऑर्गन बजावे मुकेश भाई और ऑटोपैड बजावे सुंदर भाई सैन। अरे वाह भाई, आज ढोलक बड़ी मीठी बजावे शंकर भाई, देसर निवासी। और विशेष मारे सहयोग रे माने राधेश्याम स्वामी जिका ने आज देरासर धाम रे ऊपर, ई धाम री महिमा बहुत भारी है, बहुत पुरानी है। मैं छोटो हो नी जिकी दिन ई धाम री महिमा गावण लागो भगता। मारे गुरुदेव स्वर्गवास सीताराम जी पंचारिया और खेजड़ी धाम नाथवाणा जाया करता। हमें तो इतना हाथन बापरिया, पहली कठी चढ़िया और कठी पाळा। जय हो। आज री नहीं है, बहुत पुरानी बात है। बात ने याद करानी, जण भैर जी कहता स्वर्गवास दिया के यूं भरी जाए। पण दिन है बाबे ने निर्जन नाथ बाबे री आ भभूति है, बालाजी महाराज री अठे महिमा है, नगदमना रा अठे चमत्कारिक परचा है भक्तों। हमें गावण आली की बड़ी बात है कोनी, गावण आला तो गुरुदेव सीताराम जी पंचारिया ही हा। और मारी तो इते भक्तों रे कृपा हूँ मारी आ हाजरी ई देरासर धाम रे माथे लागी है। तो सबां ने बहुत बहुत धन्यवाद है और पधारियोड़े भक्तों ने बहुत बहुत धन्यवाद है। अमर हो जाओ भैया, चलो। हाँ, सगळे बड़े भाव दोनों हाथ उठा अपना जयकार लगाणी है। बोले देरासर धाम की, बोलो नरेंद्र नाथ बाबे की, बाबूदास बाबूदास की, सिद्ध श्री नगदमना की, बोलो मेहंदीपुर बालाजी महाराज की। बोलो पूनरासर बाबे की, बोलो सालासर दरबार की, जय बोलो करणी माता की, अपनी अपनी कुलदेवी मात की, बोलो सच्चे दरबार की। जय जयकार, जय जयकार, जय जयकार। जय हो, जय हो, जय हो।